नमस्कार, जय जोहार, मैं हूं अनुज शर्मा और jaijohar.com देखइया जम्मो दर्शक मन ला मैं नमस्कार करत हूं। आप सबसे अपील करत हूं कि मैं तो पिछले 12-15 दिन से अपन घर में हूं, आप मन भी हो ना? और 12-15 दिन और रहना है जब तक ये लॉकडाउन है। आप सबसे मोर आग्रह है कि कम से कम आदमी से मिले के प्रयास करो, अपन घर के अंदर रहो, अपन परिवार के साथ रहो, घर के जतका काम है ओला निपटा लो ना, अच्छा मौका मिले है। कभी अपन घर में अतका लंबा समय तक हमन ला रहे के आदत नहीं रहिस, लेकिन रहे के बाद ये अतका अच्छा मौका मिले आप ला परिवार के साथ रहे के, तो ओला रहो। घर से बाहर निकले के प्रयास मत करो जब तक बहुत इमरजेंसी ना हो, जब तक बहुत जरूरी ना हो, घर से बाहर मत निकलो। बार बार हाथ ला धोत रहो, बार बार आप साफ सफाई के ध्यान ला रखो। कम से कम संपर्क में आहू तो कम से कम संक्रमण होही। और न सिर्फ हम अपन, अपन परिवार और अपन आसपास के सब जन के जान बचाए में महत्वपूर्ण भूमिका निभा सकत हन। राज्य सरकार और केंद्र सरकार अपन जिम्मेदारी ला बखूबी निभात हे और बहुत बढ़िया से काम करत हे। आपके जरूरत के चीज ला आप तक पहुंचाए के भी व्यवस्था करत हे, बहुत परेशान होए के भी जरूरत नहीं है। आप मन घर से बाहर मत निकलो, थोड़ा दिन के बात है, पूरा दुनिया भर चैलेंज है कोविड-19 या कोरोना वायरस, ओला हम सब झन ला मिल के, हम सब झन ला जुर मिल के ओकर सामना करना है और छत्तीसगढ़ और पूरा देश ला बचाना है ये कोरोना वायरस से। कोरोना में बड़े बड़े देश, बड़े बड़े शक्ति मन ह धराशायी हो गए हे, काबर कि ओमन समय से लॉकडाउन नहीं करे। और हमर देश में समय से लॉकडाउन हो गए हे, तो ओकर पालन करो और कड़ाई से पालन करो, ताकि जिन बाकी देश मन के बुरा हालत है, वैसना हालत हमर देश के झन होए। आप सब झन से सहयोग के अपेक्षा, और मोला यकीन है कि आप सब झन ये लॉकडाउन के पूरा नियम से पालन करहू और अपन, अपन परिवार और अपन छत्तीसगढ़, अपन देश ला बचाए में महत्वपूर्ण भूमिका निभाओ। धन्यवाद। छत्तीसगढ़ के सबो देखवैया और सुनवैया मन ला अनुपमा मिश्रा कमाविसदार के जय जोहार। तो भैया हो, जैसने के आप सब मन ला मालूम है कि बहुत भयंकर एक महामारी पूरा विश्व में फैले है, जेखर नाम है कोरोना। और हमर प्रधानमंत्री जी हा, हमर मुख्यमंत्री जी हा बहुत सहज और सरल शब्दों में एखर व्याख्या करे है कि कोई रोड पर ना निकले। भैया, ये बीमारी जरूर बहुत बड़ा है, पर एखर से बचे के जो उपाय है वो बहुत ही सरल है। हमन ला का करना है? हमन ला अपन अपन परिवार के संग म घर के अंदर रहना है। हमन ला साफ सफाई के ध्यान रखना है, बार बार हाथ धोना है, खांसे के टाइम और छींके के टाइम मुंह म रुमाल रखना है। इसने छोटे छोटे बात के ध्यान रखना है। सरकार द्वारा, डॉक्टर द्वारा, पुलिस प्रशासन द्वारा जो भी निर्देश हमन ला मिलत हे, ओकर पालन करना है। तो आप मन ला, मोला हमेशा प्यार और दुलार दिए हो। मैं आप सबसे हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि अपन अपन घर में रहो, अपन अपन परिवारजनों के साथ समय बिताओ, एला मजबूरी मत समझो। ये 21 दिन हमन ला समय मिले हे कि हम अपन परिवार के संग म रोजमर्रा के जिंदगी म हमन ला समय नहीं मिले कि हमन अतका टाइम अपन परिवार ला दे पावय। तो हमन ला एक टाइम मिले हे, जेन समय हम अपन परिवार ला दे सकत हन, ओखर साथ खेलव, कूदव, गाना गाओ, नाचव, तरह तरह के पकवान बनाओ, खाओ, खिलाओ और खूब मजा करो, भगवान की आराधना करो, अच्छा अच्छा किताबें पढ़ो। तो मोर आप सबसे हाथ जोड़ के विनती है कि अपना ध्यान रखो, अपन परिवार मन के ध्यान रखो, अपन परिवारजन के साथ रहो और खूब गाना गाओ और शेयर जरूर करो। तो चूँकि मैं आप सब झन के बीच में आए हूँ, तो दो लाइन मैं भी अपन छत्तीसगढ़ महतारी पर गुनगुनावत हूँ और समर्पित करत हूँ अपन छत्तीसगढ़ माटी पर। मोर छत्तीसगढ़ के माटी, हो जेकर हावे बजर छाती, इला कहिथे ओ दीदी, इला कहिथे ओ भैया, छत्तीसगढ़ महतारी। हो इला कहिथे ओ दीदी, इला कहिथे ओ भैया, छत्तीसगढ़ महतारी। अपन अपन ध्यान रखो, अपन परिवारजन के ध्यान रखिए। धन्यवाद।